करबू ना तो जइबू कहाँ आय बोल ले कितना बोलबी से बैठ के हम तो करते धरते बानी बोल ले बोलब ना यही आदमी का खाली खाता रोज भांज बाट जब एगो बेटा जन्मैले पर उ तो भांज बाट एगो तो तू चूड़ी भी रे तू कराती सन तब नु करती सन सानी सुबेरे एक टाइम तू कर एक टाइम हम करम एगो तो तू चिली बिरी खाना बनावत रहे होई तर पसार के छोड़ के चल देत के करे ऊपर हमारे ऊपर आए दूसर कोई बात ससुई के ऊपर तलने रहत रे काहे ससुर हमरा ऊपर ता रहती त ठेंगुरी धके चलतड़ उ बुढ़ा गेलू हां जंगर काम नहीं के करत कि हम क के दी तारा ले का साथ पहाड़ तूर देतै सन बुझाइले तोरा नन पता जब ले गस भरल है तब ले तो कुछ ना बोलले है आ जब ले गस खत्म भइल तब ले खाना बनाए ऊपर तो चूल्हा पर तो हमरा के नौ नतीजा कइले बे हमारा से ना होई ए फेरा में मत रह तो दोनों बिना हम ही बना के दी चूल्हा पर बनैबू ना रोज बनाते नु रही 4 दिन ना बनाइम त ना का खाए का बनी तो मुहा बंद रहो ठीक ना करते ना बनी हां बन ना खा न तबे हमरा गाड़ी दे में देरी नहीं खे दे दे ही बन जो तू ही सास बन जो तब मुझे का बैठ तार हम तो फोटो बन लिखल बा तार गति तार बुद्धि काम नहीं खे करत तू पिटाइबू अब जानलू जहिया हाथ उठ जाई टोला समाज में मुंह दिखा लायक ना रहू तोर पिटवावे के बता पिटवा ले देखो तनी कौन तोर आवत है पीते तोर बाप नहीं हरवा से ई तोर भैया बा तो तोर बाप आई रे ना क्यों नहीं बाप भाई के नाम लेलू तो जानतो बाबू ए जे के तार टोला में के तार देवरा यारवा तार भातरवा ई हो संतारा के कुछ ज्यादा नहीं खिस बोलत रे कुछ ज्यादा नहीं खिस बोलत रे हां तो जाने तारू नु कैमरा में अंगुरी करबू त हम बास क देब हमर से लगन ही ना ढेर का हम कौन हमारा कपारे तू ही पड़ल उधा के गणी त पतो या पतो ही मरले बिया त टांडो मचा के तले के न दुआर पर से निकल आ तैसे कह देता आदमी का है फलाने बतार पतो ही एक नंबर के ऊपर बाहे बे का जब सब कहत ऐसन हमहु सानी के डी ओरे जाते त कहत ऐसन कि तोर ससुई एकदम लंगटिन बिया मार के कपार फाड़ दे कौन कहती है बता बोला के ले आओ जन कहते तो जो तहारा से कहती है और हमरो से कहती है तहार यार हमरो यार ये है सब हमरा कुछ अरे की करे हां चिट्टा से मार दे तड़ा के मंगिया फाड़ दे हम दूध गरम कइनी है आ तेल के त काहे तू ही का पियबू तोहरे का जवान हो के हर जोते के बा कि हमर बेटा बेटिया के जोते के बा तो कबे खले रहनी दूध हाथ ना तोरा गरम क गइल ना ना पहले फाट गरे दूध हाथ फाट गरे दूध हाथ अरे एकदम छेना बना देती तो दूध के छुइया मत बता तेरे लेकिन छोरन डाले काहे ना छुओ हो तारा कहाला में मानी का अरे हम फेकना ब मंगले बिया दही मंगले बिया चाहे कोनो वो मंगले बिया घर के आदमी ना खाई और रुपया कमाए के फेरा में पड़ल बड़ी मुंह अबू मुंह तो पानी ना दिवे में अपना मर्दा से रिजल्टे नहीं हमरा एकदम जियल मुश्किल कलर रहत एकदम एक लागल बेकार बाटे मत माई तारे जाई या तारा के एकदम धांगी ठीक नु अब किरनी के फोन करत अभी मीठा मीठा जहां चार हाली बोलानी बुची जी कह देब त हमारे कब्जा में आ जाई आ तब बोलावा तानी आ तब तो के जौन ना गत्ती करवावा तनी नु तब तोरा बुझाई कि ना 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 पतो ये खराब नहीं के दिया वो हमारा अपनो जन्मैया उहे दिया तोरे जाई से तोरे गति करैले बुढ़िया हमारा से ते लगबे चीनी तो मोटा होने परल बे करा के चम्मच से निकाल के कटोरी लेवे तो चीनी डाल के खाई पता ना कहाँ बानी आई दिन तो खा पी लेती ना तो बर्तन उर्तन सब धो धा देती यही घड़ी अरे भौजी फोन कर रही बाप हो बाप अभी रात तो ये घंटा बदी हेलो हेलो बोलाटी हो जाई आय हमर बाची बनल रही ठीक बानी हाँ ठीक बनी का होता हो भौजी किरण बुची का हो रौरा के देखे के मन करता अभी रात ने वीडियो कॉल कैले रही हो बाखेला देखे के मन करता था वीडियो कॉल से मन भरता साचो के मन करता कि ओई तरौरा के छान छान के बड़ी फूल रखी होई दिए तेल पानी क देती रौरा के मन करता अरे हमर भौजी उहे तो सब कहेली सन कि जेतना माई ना रोवत रही बियाह में ओकरा ले बेटी इनकर भौजाई रोवत रही उहे न का करी रौरा से हमारे इतना प्रेमे बढ़ गइल बनू कि ना रहल जाला भौजी कतना सास ननद में आपत भौजाई में बनत नहीं के एगो हमनी के बानी जा हमनियो के यादे रखे नी जा ओला में हमनी के रिश्ता के शोर बा आ सुनी ना बुची भगवान नजर मत लागो हो ए बुची का हो नैहर गई रही नु हां मुंडा नवा में हां तब भौजी एगो रौरा के लुगा देल भाई खूब सुगर 2500 के तहार भौजी हां के धरत आना किरण खाती आई हो दादा रखले हो ना पहिर घली ना ना हां राव हमरा के त मिलले हम ब्लाउज सिवा दे तनी अपना से तन से फॉल चाप ले अच्छा ठीक बा अरे हमर भौजाई आ सुनी ना आय
देखे के मन करता के को बेर उड़ाईती अच्छी लगती भौजी भौजी। ए भौजी इनका के छुट्टी मिले आवे न बा 2-4 दिन के त आवत न खाना खाया जे दोपहरिया में त कहत नहीं कि हमरा के लिया के चल। सही के ना हां का बना दी बुच्ची आ त बा कभी आवे के कन्फर्म करब त ना आई मान ली भौजी के बात ना मानम ठीक बा पर माई के बात मानो ना भौजी माई का बिया हो। अरे आई वो ठीक है बाड़ी ठीक बिया ना बात नहीं के हो चाची के गुड चाची के मोबाइल ले फोन कइले रहे काले कहानी के किरण बुच्ची से बतियाली ना संचिया के कइले रही। हां आ कहते कि का रोज रोज बेटी से बतियावे के बा बना घरे ठीक बैस आई हो मैया। अच्छा रुको एक पापा पूछे के पापा आवत न तब पूछा तनी ठीक बा धोई फुला दे तनी आई तो छान दे तनी हम दही बा ठीक बा हो तू ना कुछ खेबू तब ठीक बा। हां मार फोन पर लागल भइले भौजी है जी बतिया ए भौजी तू ही कह दा। हेलो हेलो कैसन बानी गोर लागतानी खुश रही ए पाहुन हमार ठीक बानी न रुआ हमार पाहुन आ तो हमारे पाहुन राव त दुल्हा नु नंदोई जी ना ए महाराज रुआ बोली न तब बोलिए पर हम जानली खुश रही हैं। अब का कहीं रौरा बोल के हम हमारा बोली पर रौरा खुश रही रौरा के देखिए के हम खुश हो जाइना आ कहनी हां कहीं भौजाई से भेंट करे के मन नहीं करत नहीं ऐसन बात नहीं के जान तनी काम में न बाजार चल 4 दिन खातिर चलो ना टाइम निकाल के घूम ले आवल चले जाए के ए नंदोई जी ए भौजी कुचिया के लिया के आई जी भौजी हां राती के गरम माहौल करावत तनी आ सुनी आ पाहुन रौरा व्यवस्था कर दी आ सुनी ना हम आवत न त हमरा के न तनी बढ़िया ले सेवा करब जान तनी न हां काच के कमी होखेला जी आए हम बजाई काच के कमी करे दम यहाँ के है न त एक दम बेला दिल से मुर्गा बनी। एक बेला मछली एक बेला अंडा एक बेला शिकार का ना खियावेले सब बनिया कनिया के रौरा के खाए के आ पियहू के जोगाड़ लगवा दे उहे न बतिए कहत रही देखी ए भौजी ठीक बा रखा कुल काम कला आवतनी ठीक बा ठीक बा आवत न तैयारी बना के हमनी के भौजी लुगा निकले के हाथ लेवा परस लेके अब आवा आ खेला कुछ मत लेके आई रौरा ठीक बा ए जी हां चल चली झट से का खाना खा लिया मैं तैयारी कर देते बर्तन तो धो के चल पानी ना की 2-4 दिन बाद आ जाए आ जल्दी ठीक बा लेकिन इहो एगो बात बा का हम जे जान जाई हां कुछ ले ना जाई जाई जो मिठाई ले ले कैसे खेत और तीर से चले के तीर से वो चल बाजार हाँ, ना पड़ी हां ठीक बा, ठीक। अब फटाक से 15 मिनट में चल जाए चलो हो जाता नहीं कोई के तो भाई भौजाई पूछत नहीं कर बतावा इतना महंगाई के आवता इतना मेहनत से काहे कनिया का करतड़ हो आई प्रणाम दीदी बैठी बड़ा दिन खाई का करो टाइम लागता टाइम निकला तो घर बहरी अगरी देख लागल होता के करो न खाना दाना कुल बनाओ सनाओ ही आदमी के बनावे के बाद का बात करब चाची जी का कहता नहीं टाइम काहे नहीं लागत पतो भी घर में तो कोनो के नहीं कहे के बा पतो ही बिया ठीक ना कहे के बा नाम बाटे उ दिन रुका बिया पतो ही हो दिन रात कुकुर नहीं लड़त रहती है कनिया दिन रात जान जाई चाची जी ऐसे ना करे के चाहिए एगो पतो बिया ताई एगो पतो बिया ओकरा बढ़िया से रहे के चाहिए उ बढ़िया से रही हो उ हमारे वो बुझाता उ पतो ही हम ओकर साथ कर का कहीं तहारा के एकदम हमर जियल मुश्किल कइल खाए के बारी मोहि तरह कर बनाए के कनिया बना दे तनी माने तनी तू गौठा लकड़ी पर नहीं खींच बनैले हाँ। तो हम बना के धो दे तनी बाहर हो झाड़ू भर नहीं खींच है ना ये दीदी अब राउरो देह था कल अब कने ना करी त के करी जी हैं उ करी त लुआ 8 दी जो जरते खोर ना ठी से हमरा काहे के बड़ जेठ के तो बोलल ना जाला कैसे ऐसे मुंह फट हो गइल बिया कने का कहीं हो हमरा कुछ बुझात नहीं धधाई रहनी बियाह क शादी क दे पतो ही आई घर में करी और आई हम बहरी के करब धरब हाँ जी शौक के शौक रह गए इहे नु सब कोई शौक से पतो उतारता कि पतो है आई त हमरा के करी धरी आ देखी पतो उतार के का नतीजा मिलत आटे आए सास की चिको गादानत नहीं की सन आजकल के पतो है बुझाता पतो ही सास बन जाता रे सब हां ई त बात सही कहत रे कने बताई एगो हमनी के रही जा कि बड़ छोट के लिहाज राखत रही जा इचको बुझात ना रहे त दूगो दिया दिन हमनी के घर में रहत बिना बुढ़िया के खियाइले खात ना रह ना माई है बिना ना बड़ दिया आ बोला रे मैं खुश रह खुश रही दवा ऐसा का करते दोरिया पर है अरे अनिल चाची तू फोन पर ना कइले है तू अचानक आ गेले रे यार पागल हिया भौजी कतना रिक्वेस्ट कइली त आइली ही
हमरा से बतियाई तब ना तोरा बेटी ले मतलब बाटे तोरा बुझाता कि बेटी काती बड़ी ये करे से ढेर ता हमर भौजाई करती है हमरा के ओ कतार के करिए बचिए जब तारा माई के नहीं करत बतिया तने के हो चाची फोनवा देला पने के बतिया के देखा त तारा ई बुझाता त फोन दी त हम ना बतिए हमरा के त ना पिज्जा कइले रहती जा जा चक्कर के कैसे कहती रे कि मोबाइल है तन चार्ज तन कुकर दे रहता तो हो जाता काहे त ले जाके बनवावे के नहीं के विधा पेंशन अलग मिलता टे आ खेत के पैसा अलग मिलता टे अभी काले कहनी तनी के लगाओ तनी फोन आ तनी बतिया का दिया नु पूछी त ना होला मोबाइल से ऐसे करत रहे ए चाची यही बात में मतलब कर तनी आज जात रही हमरा घरे आई भाई अच्छा ठीक बा देखा त नु कनिया में आई ई उ बोला दी होला से हमर मन बोल तलबे नहीं के हमर से ऐसे बुझाता दी तरह बुझाता दुनिया के महतारी से ना जय दिन दीदी बेटी आइल बिया खुश रही जय सेवा पानी कर जा तनी जेबे न करम हमार त एकदम जियल मुश्किल हो गेल बाटे बबन घर के में तनी स्कूल भेजे के बाटे जाई तैयार और क के भेज दी हम हूं भौजी ए भौजी अरे बाप रे बाप बीच पीढ़ा लगा के का अरे बैठी है जा बैठी त ए नतिया कबे से गोइल बा का जाने का अरे खुश रही बैठी जा गाय पे भाई भतीजा रहू बैठी बुची माई भेटाई रहली कहती बतैली ही नहीं अचानक आ गईली मको दूसर महतारी रहती त खुश होती सन कि हम बचिया आ गई तू ही तो बारू ए भौजी जाए त आदमी कहे ना कि आ भतीजा हमर ना लोकल हो बोल में मिक्सचर बिस्कुट ओकर लिए आइल बानी अथु कीवी ले लेले हई कमजोर लागत रहे ओकर गलिया पचका लागत रहे ओकर ना खाला जबरदस्ती मार खियाई हो खाली दिन भर मलाई बेचावत तड़सन आ चाचर बुआलू ले जाता देता आ कीनता बताओ मलाई मत किया हो भौजी इतना खराब तरीका ले बनावे ना सब कुछ कोई कहे नहीं बेसना में घोर के धोइले बनी की ओमे आ रोहे दो टेंशन ना मत ला जी आलू कुल काट देले बनी ले आवता पानी पिए के देता नहीं रौरा के अजी केने रख गईनी तन्ना तो यही वाला हां आ कोई नहीं बाकी बात सुन ले दी खुश रही तू बोला देबुआ नहीं हां ना अरे संगतिया बेटा को संगला सब बतियावे का सब पाउंड रुकी कहां हो दुकानिया पे दुकानिया पर हां हां तब अभी सब और ये नहीं आ जाई अब हो जाई हमार जिंदाबाद भी कोनो चीज के टेंशन नहीं के खूब बढ़िया ले खाई पीही आराम से रही छ दिन आराम ये बनो तनी का मानी ना इतना प्रेम तो भगवान हम ये घरों में सोची ना ना हां कबो ना माई कहा गई होनी गई ओकरा दिन भर घूमे के भाई ई ना कि कहीं पतो बिया त करवाई धरवाई सब असु कर काहे अब पाउन के माने ना जला वहां के तब बुझाला कि हमार सास है कि काजन काहे हमेशा पानी बुझी आते हां उनकरा काम का तो चलावे के बा आए काल हम रतिया की आवत तनी तनी चाना लिया दिन भेदी पकौड़ी छाने के कहता कि यही खरवा के बिया काहे अदौरी सुखाटा गई बा तो खाई ना ये भजिया कहत के माई के हम जानते नहीं कि उ आवतिया के करा से हमारा ओ जगह भेटाई रहली है तो तू कहां ले आ गईली रे पानी से हाला हाय रख लिए एकरा में मिठाई हो हां बच्चा की वाली आई बनी तो मां हैं बच्चा कीवी ले आई बनी वो बटे वो बा यही बटे हमरा कर दे दी तबा पहले पाहुन हां घरी पाहुन हम ए महाराज रउवे बानी ना त जान ली ना कि हमनी के आवतो बानी जा इतना रउवा इज्जते करी ना कि अब मत पूछी खाई तो अब ठीक बानी जानू ठीक बानी जा अपन सुनाई मन करे न कहबे आखि देख आ दादा चूड़ी नहीं की का पहने धरी आई हे दादा धरी ये भौजी हाल कहां के हो हमार तो घरे रहे के बा धरी पहनी हाल कहां के हमारा सामने रौरा यही तरी हम नीक लागता ये भौजी बड़ा निक लागता हमरे नाप के बा तुमके भारी भारी साड़ी नहीं खे पहले रहते पैसा नहीं डालले रहती जी चलावे लगनी ये भौजी निक नहीं लागत ठीक लागता लेकिन तनी हेवी में पहन के कने कुलरवा चलता घर में के आई पानी डाले बनी अभी बाल्टी डालन जाई आवे में हॉल पकड़ तनी आओ तनी हवा खा जाई आराम करी बिछा देले बनी बेडशीट ये भौजी निक लागता चुड़िया कतना के ले जाई बेगा बा एकदम ही मोर सब परेशान हो गइल बानी धन ना देबू आ रहे ना दी आदमी बात खाओ भौजी खाओ कैसे बच गइली मोर ओहो ए भौजी काहे के ऊंच पीढ़ा दे देले हो 10 दिन रही खूब ठीक नु आ देखी रो के काजू बादाम पीस के कैसे दूध में घोर के खियावतानी खाई ना खाई रोवे खातिर मंगाई ए भौजी कौन चीज के कमी ना करे ना
तनी खातिर बियाह भइल बा उसन घर में हां कौनो चीज करिए घर हम इतना मानजन करे ना कुछ कहे लायक ना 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 देखे चाहिए कहां रे बुझे कबाली का रे का कबाली का जपुरवा रे आय बोल लगे के नहीं के बुझत के पुआल बे त बोल बहेगा द घुमावत है भावत है पार्टी पार्टी तैयार करते हैं पार्टी तैयार खिला तो एक दिन छकुरा कबारा में तो बस सोचिए जा इन्हीं को उनको कहिया मान को बार नोच दी कोनो गारंटी बस नहीं रोड के दे दिया चलिए आराम कर चीरू दे लेबन काट दे लेबन ठीक बा अच्छा हम टप दे गैस पर ले ले आओ ठीक है आ दे लेबन गैस और आगुल बा धक रेगुलेटर में निकाल दे ले रहा बस गोइठा पर खाए आराम करी होई रे हमरा से लागो अभी आवत सांझी के दूगी डरामा करवावत न के तरी मछिया पीच दी जाए के बाटे ही तो ई एक कनिया बोली दी कबड़ा भेजे तरू ना का को मछिया पीच तन जाए के बही तई नेता ही रहला कैसन दीदी जी के घर हाला गुला भई रहे हो हम तरी बेटी में झगड़ा करते समय आइल बिया की रनी नु बड़ी भौजाई के सिखाला में रहती है तना भौजाई जरा ऊपर नीचे जरा तर पर भइल बिया आ ई नहीं के जानत कि माई काम में आई भौजाई कबो कोई के काम में आवे हो कने हम दुआरा पर रही तनी कहीं किरण बुच्ची आइली है आया के हमरा के गोड़ लगली है के गोड़ लागत नहीं ए चाची अपन माइयो के गोड़ लगली है ओ जे माइयो रही उनकर हां आ कैसे लड़ाई कर लेली लोग दोनों का जने जो ले आइल बड़ी तो ले लड़ाई झगड़ा मार होत रहता ये दादा आता ना बुझाता कि भौजाई में नु डूबल उतर राइल बिया ओकर लेखा तो बुझाते लेके कि और की में भौजाई मिलल बिया आ हो कने आ गांव घर में तो ननदे भौजाई में एकदम कटाह के दुश्मनी रहेला और माई बेटी में दुश्मनी रहत आज तो सुन ले कहीं ना ना नु बिया भौजाई मान अदर करती है ऐसे आई नहीं कि जान कि माई बेटी में फोर भांग को के आधा के लबेदा लगा के को देर दी आई ये कने ई का कहतारू हो माई बेटी में पटत नहीं थे आय हमर जाए के बन्ना बताओ ऐसे ना करे के चाहिए आय भौजाई भौजाई होले माई माई होले आय इतना जतन से माई पोसल से माई से आके यहाँ लोला लड़ावत रही हां देखते बानी आ कितना बढ़िया से हमर से बतियाइली है कि गोड़ लागत ले जा कि हुन कर लेखा ये दुनिया में नु लड़की बाड़ी सने गांव में लड़की बाड़ी सन जान जाए आ सुनीता भाभी के देखी ना नु आवेली त कितना अपना माई के सेवा पानी कुल क के जाली चाहे हमार छोटकी बुच्ची माई माई होले अभी नइखे किरण बुच्ची के बुझात जब माई ना रहिनु तब माई के एहसास उनका कमी महसूस होई तब लुआ ठीक बार के भौजाई दागी नु तब पता 4 दिन के भौजाई आइल बेनु देखिए ना 4 दिन के चांदन या फिर अंधेरी रात फिर उनकर उहे होई जहे लुहेट के जैसे खदेरी नु वही दिन उनकरा बुझाई फीजे तर सब कपड़ा ना सब ना फिटो हां एबरा धूपा होल देखा तर बदल दिन तो दिन होता ऐसे कहनी कि को बबुआ के पैसा बा अब बबुआ के पापा के गमछिया खींच दी जाए के बाबूजी जी के हले काटल बा उनकर नंदी के शादी नु बा हां चली पसादी चली घर में बैठ के बतियावल जाई तनी पसादी ठीक बाटे लेकिन ऐसे ना किरण बुच्ची के करे के चाहिए कन्या बताओ हई कैसन मुंह भइल बा सुखा के बताई त कुल माई के नु चाही के बेटी के मुंह नी देखी 4 दिन खातिर त बेटी आवेली सन वो खियावा पियावा चल जेना नहीं खराबा ए जैसे बुझाला के पानी पिया दे खूने अपन निकाल के हमरा दही में चढ़ा दी हमर मातारी ना प्रभु जाई कुछ जाने लिका आ जाए दी माई नहीं करत त हम करत नहीं का करबू ओ भौजी माई के फेर बाटे सुबेरे में एक बार ना आईली पूछे कि खइली कि ना आ रोज तो होई नहीं के खाए के मन करल खाई ना हई झुराई बा मुंह टिका दे लगले और जब से रउआ चिकन आई ना तब से हम एथी करब पता बा बुची संगीता बुची के एही जे भतीजी नु हई 5000 के लुगा किन के देनी काहे रउआ नहीं ना काला पत्नी जानी रोज कौन नहीं की हमें नतिया गलती कर देनी रउआ के बता के ना से छिपावल चाहत होती हम अब बताई तो हम कह देनी आए हमारे नु गलती बा ओती घरी गोइली हो जा त लइका ओके करे हॉस्पिटल में होरलिस तब चंपारास तब केरा तब मतलब महतरिया के रुको भौजी महतरिया के बेटिया से ज्यादा ओकर भतीजिया प्यार कर हो गई हां ये नु चाहतड़ी खाई हम त एकदम रौरा खाती करे जा फाटे बताओ ये कही लइका ये कही लइकी जब ओकर भतीजिए में नेह प्रेम रहे त हमरा से का तू कइला के हमरा के जन्मौला के ओकर जरूरत रहे हां भौजी खावा मकुम डाल के तोड़ दिका ना जूस आती का जला वो भौजी निक ना लगला मना पी के मन करला अनारा छिल दी अभी ये ना हमें ना खाई का ना खियावत हो दूध हवा छाली वाला निकले बनी आज दूध में काजू डाल के मत दिह कह देता नहीं एकदम से गरहाइए नु जाता गजब हाल क्या बाकी करते हो तन दुकर खाए के दता
किरने खाना ना खा ले छी। अभी कन तोरा लौकता रे बुढ़िया आय अभी कन किरनी खाना खा ले जाए तोरा घुमाला रे फुर्सत बाटे फोन से बतियावला ले अरे हो बैठा ले रे ये कुल करबे कर दी ऐसा जाल धुआं से बोल भाई एकदम चेहरा पर बुझाता कि रोनके नहीं के तो कनी तन दे एगो हमरो का खाता है दे काहे ऐसे उठा खाता है भौजी मालिक बली रे तू भौजी खाता लिया है के दे तड़ी भौजी ने लिया के देले हई खाई ना बुची धोए खाई जल्दी जल्दी बुझा तो एकदम दे दे कपड़े में चढ़ जो एकदम आती को रखले बड़ी हई से करनी से माता दी रे कैसे बोला तो इनके बुझाता तोर महतारी से ऐसे पतिया जाला अपन महतारी आ से तू कैसे करत है रे हाँ? तोरा बुझात है कि बेटी आइल बे तो तनी दुगो अंडा लिए खिया दी दुगो मछली लिए खिया दी तनी से तोर बुझाता हमर भौजाई ना रही तो घर में तो हमर कौन गति क के रखती बताओ ना माई के हाथा मल कहूं रहे के चाही मैं त मल का छिना गेल बा हमर हाथ से आग लग गई बागो ओइसन चाबी कुल महतारी को काहे? पूरा तू खेला खुदी पे पैसा चलावत तनी कौना के टोला में के गाना गुड़िया धो के पैसा नहीं खी देले ऐसे बैठा बैठा आग लगाओ तड़ू ओकरा के देखा तनी ना बुची आगे लगाओ तड़ू बतावा मत तोर पेट गहिर बा तो इनो के पेट गहिर हो अरे तोरा के भड़कावत है हमारे खिलाफ ही तोरा निके बुझाता आग लगा हमारा दिमाग में तो गोबर घोरा गइल बा नागिन हाँ? ये तो नागिन चलिए रहनिया हम नहीं देखत बाबूजी के मुंह तू औरी बिगड़ गई बेरी माई ठीक ना अरे मैं बाप रही थी ना तो तोरा के सीधा कइले रही जय जान दादा जो। तारा के हम कैसे समझाई एक नंबर के नागिन ओकर तो 10 पानी ना जब तोर महतारी के ना भल तो तोर होई रे आय तोर होई गजब बतिया तनी मम्मी जी बुची जी रौरे बताई नहीं चुप रे रह लाई औरी मगर मछ के आंसू हां चुप रह। मगर मछ हे न चाहत रहलू तो कर धियावा से हम करा कर भी रे जाई हम अबे हम उठा के लुगा चल देब सो कहां जाई जी अच्छा का तू कच्चा कच्चा कइले बिया हम बनी रौना और सोच लिया समझ जानी कि हम ही रौना आई हई हां ये तो चाहत रहलू तो हम ये माई बन अति जाई को कर खले में बुढ़ा मिठी एकदम कचर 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 पेट कचर भर कइले। रे हैं वाले पेट भर भाई गेलू वाले भाई ना तो तहारे जाई तो करना गति हां मगर मछ के आंसू भराव तेरे ले ओकरा गवा ओकर देखो ना का करो तनी तरह के जब से कुटावाई ना तो चैन ना कोई लागो ना बताओ एगो हमार न बेटी बिया तो ओकर कहाला में आके महतारी के गति करती है ई करे का पता बटे तो पीठ पीछे महतारी के का दुर्गति करती है चाची का बुची अरे आवा हो घूम ली न तो कहबू कि चल गई ससुर हो आया छना कैली रुक रुक पीढ़ा लेके आओ अरे रे उधर बैठ जाई पीड़ा का जरूरत बा हो बुची अपना दिन पहलू दिन पीढ़ा के बैठबू चाची घरे जाके ना खाबू हो की बा। चाची आएगा पीढ़ा ना तेलसिया बैठे के ससुराल एंजी त कहता नहीं इज्जत करत रे पहले वो इज्जत करत काहे रे ना करम ये चाची जी का तो बड़ा सुगर हवा लागत हो बिना पंखा के आदमी सुत जाए पतिया एसी लगा फेल हो जाला दोनों तरफ से एकदम ना? हना आवाज लाइन रहो चाहे मत रहो ओकरा से तो लोग के मतलब नहीं खे ना लाइन से कोनो मतलब ए बुची रहबू ना ना हो चाची रह अभी 2-4 दिन रह काहे 2-4 दिन रहबू छुट्टी नहीं खे ना आई हो ना लिया के चल जी हां अथुया में पावर हाउस में चलसा काम करे ना ना अच्छा तो दिन भर काम करे रहते के आ जाए यानी पाँव कहा के एक छुट्टी दिन नहीं के है। 800-900 रुपया मिलेगा कौन के छुट्टी नहीं ना छुट्टी नहीं थे अच्छा हाँ 4 दिन की छुट्टी मिलेगा तो करीब 4 दिन तरी ए जाए बुची का बना दी तारा के आ हे चाची हमें भौजाई तो ना की चीज खियैला से बना के हमरा के हो कौन चीज के कमी कइले त माने भौजाई घरे खइबू चचिया के घर ना खइबू काहे ना खाई बबे नहीं अच्छा ए बुची चाचिया के हाथ के खानावा भुला गइलू छोटी गुड़ी रहू त घुरी घुरी ए चाची हई दहाउ द मांग ए चाची तो जाओ ना हमर भौजी नहीं खियौला तो तू खिया दी हां हमर भौजाई शिकार खिया देले बिया मुर्गा खिया देले बिया मछली खिया देले बिया अंडा खिया देले बिया मोल चीज खिया देले बिया हाँ। अब जवन चीज नहीं खियला तो चीज तू अच्छा रौरा खाती हमनु बटेर मंगवा देता हां ई नया तू बटेरे मंगा दे चाचा के बटेर रौरा के हम त ना खानी लेकिन रौरा खाती स्पेशल बना खा एकदम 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 ए बुची रौर घरवा हल्ला गुल्ला सुनत रहे माई हमर माई खिलाड़ी हिया का कहले आ ये चाची महतारी के बेटी शिकायत ना करे नि ना करे के चाहिए लेकिन हमर महतारी ओइसन हरामी चप्पल से मराए लायक काम करत बिया अब आगे दीदी जी तो ऐसा ना होई का ऐसा ना होई। अच्छा ये बताओ हमर माई के पतो रखे आवत हो पतो हो कर रखे आवत टे आई पतो के सही रखल जाला भाई किरण बिया में दुकान ये कहे के आई चंदनी हो चाची चांदनी कही से आई बिया हां खिया रे
मैं किरण दिखे हम दे रात रही ते मानेलन पाहुन हमार हाथे पर ले बनाई लिखिया ले रे खियाई ना तू बता खाना वाना बनाना सीख गई हां बुचिया के सब सिखा दे हां का हां कहलू हम खाना अबे हो गई 10-15 मिनट हो गए चाची हां अब के तो होता 10 मिनट बाद ए आई बे दीदी तनी बनाओ खियावा कहां रहे कोनिया बन कर रहे का हो बोल देखनी नहीं जाना तर बुची एकरा के घामा में ना घूमे देवे नी इतना नहीं गोरे हो गइल बेनु फहरावनी की घामा में जा लेनु तो बुझला करिया हो जाए ना एही से एकरा के घरे में रखे नी ज्यादा ओ जीगा से और पियर होके आई है हां ससुरा के पानी और एकरा के सेट क देले अब हम ना पहले हम जैसा ही रहे हम आ तो बनाई देखो बुची एकदम भुआरी लागत है कि ना होई पहिले हम से बनाई ना कि हम तनी करिया हो जिन तो हम अपन मर्दा में खिप जाई करिया न बानो बागा चुप रह लाज लागे ना काहे के पाहुन इतना सुंदर बड़ा करिया आदमी के करिया मत कहियो महादेव जी करिया रह जना तू खियावा खियाई बे हमार लड़का के कोन सब को खियाई रे एगो लड़की ठीक ना माने ना अच्छा चल बना के अच्छा ओकरो के भगवान दी हां देवी भगवान ए दीदी में के दिन चलता बड़ी रवा घरे आजकल आदमी जुटा तारन बड़ा मोदी जी काहे बुची अरे ना वो तो बदलिए पहले खाम लगा था एक संगे है एक कन्या एक कन्या अरे ने जे खमा में कहां बैठे आ जा तेने से बड़ा ऐसे नहीं था खूब रस बना होया हां बनते हैं ए जे बड़ा नीक लागेला दिन भर ए जे दुआरे कहीं है किरण बुची तू रह के समझ चाची सब कोई बुढ़ाला तू जवान हो खत कर दिनो पर अबे के नजर न त लगाई रब चाचा तो न क्या करलनु हमर पे काहे रोज नारियल पानी पिए त रुका हो हाथे हाथे डाब लिया के देलन दिन ना जाए के चाहे रोज डब पिए न तो हम तो जैसन छोड़ के गइल बनी ओइसने दिखे के चाही आई हो दादा कन्या के नु ए घरी पूरा हत्ते हत्ते जानी देबे ना आवता चाचा के अपना हो लइकिया के रखले रहन त कातना ओकर के केयर करत रहन नहीं लगाए जा जा पहले चाची अब ससुर चल गल त भोली नु बनी हम मानी के खाली कहिन ना ये चाची हम से चाची कहवावत रहे हमार देव हो चाची कुरकुरा पर दुकान रहे गुमटी के मार कुरकुरा डल मोटले हमर बैग भर देत रहे पढ़े जात रही त ए कहिन चाची तोहरे के फुसला के रखत रहे करतरनिया के हां चाची आज तले चाचा के लात मार के चल गल तब हमारे पे कहल न ओकर लेके तरह के खूब सुंदर बनाई ऐसा नहीं था बेटी चाहिए चाचा के हेल्प करत रहे चाचा मानत रहे कोनो बात नहीं ना के हाला कर देवाला चिंते नहीं चाचा कौन दन बतियावा चलो आय दादा काहे बुचिया रारू के बात तो हजार बतियावा चा हां घर दूल्हा के हाथ के भात खइले बड़ी अकेला में चकेला मोरले बड़ी कीली लगा के तब मेहरारू में आई हो न भिड़िया लौकती है इनकरा हमर महतारिया के सिखावे ले जाना कहां सिखाई बतो राखे के लूट सहर कहिया सीखी आ एक दिन देखिए जरा बड़ी मार मारी हमर भौ जाइया लुगा खोल ना के जाए दियो से ना कल जाला जान तनी हिंदू के पुरानिया के कहा उ कि बुढ़ापा में सठिया जाले सठिया जाना कि मनसाहा का है बाबूजी हमारा सही बाबूजी हमर जब गोड़ हाथ टूट गई उनकर काम ना करता तब के हम मातारी दुख ना देले हिया हम देखिए ना कहले केहू लिखल चाहिए आज तू करत अब हिया हो बाबी द्वारा पर आई तो जाके आके दीदी जी कहतन के मत तो ही होइसे करती है होइसे ओकर करती शिकायत करत है आज मारे के क्षेत्र में खातिर पतो खातिर। एक लात मारियो देत ऐसा तो सास के कर्तव्य बनता के कि कही कि ना नहीं संभालता है मगर शिकायत करबो इज्जत यार के बड़ी करबो शिकायत ना करे के चाहिए लेकिन हम मातारी एक नंबर के लत खोल जदी दिए एगो एक चीज नंबर रहो के ससुर माछले रही ना अपन सास के करी ना नु आई हो दादा हम आइल बड़े मैं सास के दांत हमार तो छाती पे हाथ रहे एक बुच्ची जीरा दूल्हा करिए मिलो रह ना, ये- काज ले रहुआ रहम कि ना रहम है देखला हां बाप ना रहे अब भाई के में मजा लेवेली जदी त का हो गेल सब लगी चाची तक के कर पता की बताई ना तो जाए कहावत नहीं खुश सुनल चाचा है ना गई रहन दे चाचा ना गई रहन ए बुझी एगो कहावत ना होला कि गोर बड़न गोबरा के चोत बड़ा आ करिया बड़न राम के समारल बड़न त राम के समारल बड़न ऐसे मत कह चोतरा तब सुधर गेल बड़ा ये चाची कहीं जी खेत हटे सबसे बड़ा कावा में गिना नहीं जाए आज के डेट में ये कैसे बीघा खेत हमनी मां के त बा ओ हो घरी मतिए हमनी के जात में करे त आज चाचा जी कहनी रहनु त कहनी कि देखन ज किरण कुछ तो तना गोर बड़ी पाहु त तनी फटवा में करियला त काज ने रहन किनारे धुआन पे मत जाइम जा गंदा न समझदारी रह जाई चुप रह तू बेटी के बारे में जा आज करिए माना कतना माना न हो चाची जो
बैठा के लिया चाचा का लगले लिया अगला थुले भगवान करसी गुरु करस के लिए आज तनी में महतरिया के समझाइया जा हाँ, ए चाची समझाई। राती के बटल बना के फोन करिया फोन करम हम का समझाई हमारे से तो पीनी के जाती ए है बुचिया अब बक जाते चाची आइया बुची हम भौजाई खीर बना के ताकती है चम्मच लगा के बड़ा बताओ हो बूढ़ियो बुझात रहे दीदी जी नु कि ई पतोहिए खराब बिया लेकिन आज बेटीवा कहली तब न समझ तो ये में खराब आई। है तो बेटियों खराब बिया नहीं। बेटिया आइल बे दू बार ना। के तो तनी करे के ना चाहिए तनी कुछ कीन के खियावे के ना चाहिए नहीं, तब दादा। नु बेटियों जो हुन उहे त हम कही कि माई बेटी में कबो झगड़ा होला चिरन की रोवत रहली माई बेटी में कबो झगड़ा ना होला जाजी जा तनी हम तनी कुछ बोल बना उना के उनका चाचा के भेज के बोला के खिवा देना तो कोई भी चाची ना खियली हां हमरे के बुची काली माई तो एगो पूछते ना के चाचियो ना खिसन काली बुची की बटेर मंगा के हमरे के बनावे चाची जा तनी मंगाइले बनी बना दीही चटा के बनाईम नमस्कार प्रणाम हम बानी किरण सिंह यहाँ के बानी उड़ीसी शर्मा और यहाँ के बानी कुसुम जी और हमने के वीडियो कैसा लगा घंटे चुग लगी वाला वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ दे